उतारा सभे आगे बारी बारी पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया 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 मोया बिना वाली बुद्धि ज्ञान देवे आईली आवे खातिर हंस के स्वामी माई कहली मोहिया बिना वाली बुद्धि ज्ञान देवे आईली आवे खातिर हंस के स्वामी माई कहली चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया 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 डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो चौराहा दुआरा प मोर सरस्वती मैया पूजन करा मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले राइटर थारू से लिखवा के पूजन करा मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले राइटर थारू से लिखवा के अनुरागे मुकेश सुबोध करा सेवा कैया अनुरागे मुकेश पद साह करा सेवा कैया